बीजापुर के बाढ़ प्रभावित क्षेत्र म सात झन फंसे गर्भवती महिला मन ला नगर सेना के जवान मन स्वास्थ्य केंद्र ले जाके सुरक्षित जचकी करवाइन। बीजापुर जिला म पाछू दो-तीन दिन ले लगातार बारिश होए के सेती नदी नाला उफान म हवे। इहां बाढ़ के स्थिति ला देखत जनजीवन बहुत बुरी तरह से प्रभावित हो गे हे। जम्मो लोगन मन के कामकाज ह रुक गे हवे। उहें, गर्भवती महिला मन ला प्रसव कराए बर घलो बहुत परेशानी के सामना करना पड़त हे। ए स्थिति ला देखत जिला के मिंगचाल नेमड़ क्षेत्र में लगातार बारिश होए के सेती गर्भवती महिला मन ला नगर सेना के जवान मन बाहिर निकाल के ओमन ला सामुदायिक स्वास्थ्य केंद्र म पहुंचा के ओमन के प्रसव कराए के व्यवस्था करिन। बताया गया है कि कड्डेर और पेड़ा कोड़ेपाल क्षेत्र के अभी तक के सात गर्भवती महिला मन ला सफलतापूर्वक बाढ़ क्षेत्र ले बाहिर निकाल के सामुदायिक केंद्र म लाके ओमन के प्रसव कराए जा चुके हे। ए काम म 11 नगर सेना के जवान मन शामिल रहिन, जेमन मन बचाव दल के साथ मिलकर के गर्भवती महिला मन ला सुरक्षित बाढ़ क्षेत्र ले बाहिर निकालिन और सामुदायिक केंद्र म पहुंचा के उनखर जचकी कराइन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।